छुड़ावे सकल जन। संत को। वाह। जब तक दिल में प्यार है तब तक मिलेंगे किसी बहाने से। वाह। जब तक दिल में प्यार है तब तक मिलेंगे किसी बहाने से। हाँ। नीला और संगीता। हाँ। मिल गई कार्यक्रम को साथ में तो क्या लेना है जमाने से। युवराज महाराज दर्शक बगल रे। हाँ। कारण वो कुळ केलडा छ। हाँ। नेमकाच खांदी नारोस। हाँ, दाचू। हाँ, ऑपरेशन शिकोनी आबाली हुई थी। वाह। बाबा। मारम कादा फोड़ा काय को डोकरी रो। हाँ, मरगी डोकरी। हाँ। मरगी। हाँ। विशाल। आओ। सुंदर असो बाई भजन बोली, मी मुद्दे ध्यान रखा। वाह, वाह। म इंगळी छू कला इंगळी। हाँ? इंगळी छू कलागो। हाँ, बाई केला। हाँ? हावनी। लोक नाक सापेन पकड रे छ, इंगळी कत लेन उठो तू? हाँ। हाँ? लोक इंगळी पोस रे छ। अन याडी बापेर सेवा करो। हाँ। म ओन जन्म दिनी, म दूध पराई, दमडीर याडी, लाख रुपयार बाप। बाप। एर कती मेळ छेनी। हाँ, हाँ। म हलडा हलडान करू छू की डफेर झाकणे ध्यान रखार। हाँ। नंगा रड जाय तीन हेलो काम तारो। हाँ, हावनी। शेजार पुरावा दे रो रे, अरे बाप रे बाप रे। घर डिगरिया, घर डिगरिया। तू चमक मत। विशाल, हाँ। शास्त्र पुरावा देरो छ रे याडी बापेना। मारो केरो छ। अवई जोडाती ठोको केरो छ। हाँ, जो तो मानकरी दाल बोल। मा कोनी केरो बापू ई वाताय। Your काय? 100. ए विनोद भाऊ पीपळकोटवाळे। म इंगळी छू कला। हा। सेवाभायान 100 इंगळी काटी ती। हा। 100 इंगळी। 100 इंगळी। हा। तू इंगळी छी, पण म डोम्या छू। हा। ओरिजिनल छी। एक वेळा जर काटो तर। शेन कुचू फांदाळी इळत बनाव लकडीम नाको। कसे? और नागी हानू करच नी? कसे ना? अरे। नागी कु करच इंगळी? हा। यपर मेल एरोन देरो दनको। हा। शिंडा टुटको तो इंगळी काहीच करे नी रे। हा, हा। शिंडा ध्यान रखाडो तर। फक्त इंगळी रे। फक्त शिंडा हकालो। हा। इंगळी मारेर काम छे, वो इंगळी खिशाम नाकला। हा। इंगळी हानूच करस। हा। तुमसे मिलने को दिल करेगा। वाह। हा? हावनी। लोक मार सारू बाटी पाणी छोडन आयच कच। हावनी। बाटी पाणी? असो कसेक बापू सुधी आई? ए? बाटी पाणी छोडन आयच। गोविंदा कचे ना? गोविंदा? अस कोनी? कुणसो? परमेदन देखेन आये ते म्हणलो। तो ना? पदे? 5 लाख एक गाडी केरे देव। पण तू काय केला? कोनी केली नो मा? कहा? एक छोरी काळ छ आणि एक गोर छ। चायनी म्हणे काळ छ। तोर कसेक लागत? इस तो पॉइंट कळे तो ना। तोर काय डिंपल कपडे? मन कसं आवतो को? हा। मुळीच नव्हतं रे कान्हा. देखे, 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 तडतड. माझ्या मना. तुझ्यासाठी लीलाबाई. हा. तुझ्यासाठी संगीता. मुळीच नव्हतं रे कान्हा. वा. माझ्या मना. वा. तुझ्यासाठी. तेल गवळणा तुझ्यासाठी. वा. तुझ्यासाठी आलो. तुझ्यासाठी सोडीन घरदार, तुझ्यासाठी सोडीन. घटिया। तुझ्यासाठी धरील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी. तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी. हा, माथ फोडवितो कना कुंजवना. मिसकाल मारतो रे मला तुझ्यावना. ए? तुझ्यासाठी? हा, तुझ्यासाठी. तुझ्यासाठी. भजन मुद्दे आपला विषय। एक गरुड गाडी चालली। ये चाल चपटू। हा, कंपाऊंडर ऑपरेशन करून दिली। हा, डोकरी यात्री सोबत कांदा फडावले। पण डोकरा व्यस्त लागेल। जमिनी। हा। विशाल? हो। ऊ काई की? हा। बोर झबुके कला। हा। पण वेगळं काय काय? तळ, चणा। हा। आणि आजी काय काय किती चार वाटू? हा, केली। हा, बोर झबुके के लागो। मग कुंवार के लागो। कोण? मग तुझं काय काय हे कळ। कुंवार करते मग कोण? तो नाम से कोण रे जोडी। हा। कुंवार कोण छ? संगीताबाई। मग वर्णन कोण लेलो? कुंवार छोरी केलो तो छोरी। बेर कुंवार छोरी पकडला। हा, बोर झबुकेन गी, पाणी लेन गी, छोरा मिसकाल मारी, वाटाडायन बलाई। हा। बगम गोंधळ वेगो। घणो। अब वो किती बाई नाव से आबे? कुणसी? हा, हा, ये बाई। छोरी नाव से। हा बाई, हा बाई। तम समाज संस्कृती जगा। हा। मै गोरमाटीची मग दुसरं से बुद्ध बुद्ध। हा, हा। मै उच्छू। हा। पण फरक छे डॉक्टर my. हा नी। डॉक्टर म्हणते बीमार रो। हा। ले जा बात, मानोरा। मानोरा। आपण दर्शक काय आंगले गे ते वाशिमेन माटी बज्जा। हा। वाशिमेन मरगो। हा। अरे दर्शक अकोला अंदा। हा। काढो दुसरं तांडरी करला। हा। अबे अकोला तो काय? हा। दर्शक मुंबई इंदा तो। हा। काढो जवान येणार। हा। कधी जवान येईल? हा। यार मत फिक्स चली। यान बोरडी गिदास काय? हा, हा। बोर झबुकेर गिदास? आहे। मनास। हा। बोराडी रा बोरा खाणी रे बोर, बोरा खाणी रे समाधानी। हा, भानू छेन। हा। काही पाणी पडे जोरदार, वेंगण लगी। ई गीत केरोस। केरो। गणेश तू का फक्त केरोस? बाहेर। ओ वेंगण मात पडे लगी। तू तो आईची। हा। काही कट्टा म्हणजे ही जोर। वा। वेंगण लागे म्हणजे। ओ वेंगण मात तोडे लगी। वा। तो हाते मोचा की चले जाय। हा। आंगाडीच काटा फुंको काही। हा, हा। तू काटा के आंगाडी कसे लेगी? हा। काटा तो वेगळे टाईट रच। हा। काही कट्टा फुंको। वा। वेंगण लगी। महाराज, ताडी सोबत खालतं तू मनक्याची काही। तो काय मार सरकार दिले सवाल। अरे, अस्त्रा तू मत बोल, डिस्टर्ब मत कर। अरे, अस्त्रा ओ वेंगण मत काही। तार दाताळा आवो ये नी। दाताळा बूट। हा। वेगळं सूट। हा। वेगळी यात्रा सोपाची नी। हा, हा। दाताळा नवा नाक। हा। आणि कट्टा फुंजो। प्रत्येकाला कट्टा फुंजो काय? हा। विषय। मग जत्रा आमचा लोक माराडीला। हा, नाक्या पण। हा। हा। जत्रा चले गो। वो तो रबले विचू लामे नको। हा। एक विचू 10 रुपया। हा। एक विचू 10 रुपया। दोई 10 रुपया, तार बापरे काय? एक 5 मा। आणि एक 10 मा। हा। मोटो 10 मा, नानक्या 5 मा। हा, हानू बोल नी। हा। दोई 10 मा। दोई 10 मा। तकोण काय लोक उचे ती? कसे ते? ठंडो मंगळवार। बे नानक्या 5 पण मन माराडी कर। हा। मार माती मेली नाही। तू तार याडी को। मग या। आओ। मोठं विचू तर। हा। बेटा कला, पाचे वेचू ले, पाचेम एक डझन केळा आज कला। हा। मग बकम दनेर छू। हा। तरी? 1900 तरी मग 60 रुपये मनी मालम छेनी। हानू कच लोक। अंदाज काई मालम छेनी। तू जमगो तो सेवाभायार बराबर रीस। कोनी, कोनी। हा? मारा मोटे अर्जन वाया किदो येऊ। हा। वाया किदो, काई किदो, केन मालम किती वाया कोनी, जाय थोडी। जाय। हा। म विचू लेलो। विचू लेलो। हा। पण कोरेन पूछे माराडी। हा। हे दाले न हे पाचले काऊन दादा? हा। तू मोठा घे चाहे लहान घे बाई, पण ठणक म्हणजे सारखी। सारखी आहे। विचू कोणताही घे म्हणे। हा। ठणक म्हणजे सारखीच। दोई मायर कुडूस होईल। हा। मोठं जरा कम काटे पण नानक्या। हा। 5-5 मिनिटं लगे आज इचू काटो। हा। शे लोक हसत पण दी लोक हसे नियम आहे। कुणास कुणास? एक इचू काटो कुठं आणि एक पातळ हांगणी लागू। हा। पातळ हांगणी वाला एवढ्या तुम डीजे लगाव नी। हा। म्हणजे कना सायलेन्सर फुट जाय। ये गॅरंटी छे। पण हानून हानूच करू लागत। हा। पकडा छेनी होती पकडा। हा नी। पकड मारी तो चार भगोली आज काय? कसे? एखादी पकड हानू फर जाव। हा। भगोली माही। हा। कतराई ते सुपर गाणं लगा। लगा। आणि विच्चू काटे उड्या हिरोईनचा। हा। हसली। वा। अतराच करत। समुद्र काटे विचू जारो, मिटकी माई डेरिंग मारे। कता? दी मिटकी डेरिंग मारी समुद्र। समुद्र। मिटकी पाणी भारी बनाया। हा। विचू हिंडरो। हा। काय हिंडरो बेटा कला? हा। काय करू माशी? मन परली काटे जायच कला। वायाच कला परली काट मार साळी रो। हा। फुल छेनी कला समुद्र। हा। तू कतेन जा। हा। चांगली बेटा कला, काम कर तू कला। हा। मार पुटे बेसतो कला, तुम पर छोडी आव। छोडी आव। शेवट। हा। मिटकी। मिटकीला बाहेर राहायचं। हा। एक माशी। हा। फोन कला जुजू पाणी आज जुजू जरा मोकळी छोडीच कला डील ती। हा। जुजू पाणी आजू डील मोकळं छोड मिटकी हानू करच। जुजू पाणी आहे तू। हा। मिटकी पसरच। हा। पसरती पसरती का हेटी ती जाग मुझे ढेकलो हेड मुनी करतो। हा। हानू करेल की दिन विचू कन मोठं वाचरी आहे। हा। मासी तार पगु बुडचे। हा। मन माचणी खा जाय। हा। मार धंदाच कला उजवी जाण होशे करे। हा। तार धंदाच होशे। हा। काटे ताळी ले बोल। हा। मासी। हो। कना मला चार कना कला मार नंबर तरी दे कला। ले लो, ले लो। अब ये पेन डायरी काढी हानू कुठं की नाही? हा। 1 2 7 T T T, आता तीन वेळा दिलं तान। मिटकी थोडंसं। हा। नंबरच आहे नी। हा। परली काटे मिटकी आहे नी। वा। आळीच, काय नाही। बोलतो। हा। लाग्या। साडे तीन हात मोठी बोले आहो ना। हा। मन दिनो होती की आता जर पिसा दिनो मर को तुम्हाला ते। आता तो कळत तार म्हणजे। हा? हा। कन भजन को? काई? मत कोनी मारो याडी बापे। हा, हा। सेवाभाया मारो, रामराव मारो, ये नार्या करे। लक्ष्मी लक्ष माता। हा। पण नारी आपण सुद्धा। वच बेसे वाला। देवा। मन मालम थी बाकी बात। नार्या कधी असं ती तर सवार लक्ष्मी बेसरी। हा। नार्या काय करत होती? नार्या। वच लावच कसे नार्या? अरे नार्या बिना पूरो कार्य नाही ने। न नार्या आहे तो कार्य फेल। पण नार्या सगळं महाराज। अरे काय साल टीवी पर। हाँ। अब तक मैं बच्चे की माँ नहीं बनी। हाँ। इस नंबर पर कॉल करो। हाँ। दवाखाना चालू है। हाँ। गोली लेके आओ। हाँ। देऊ कोणी उचलती? 21 रुपया मानधन आहे विशाल। हा। तारीख लिहितो पण वात एकदा फसगी मार। हा, जरूर। अबिता बसनेर हवेली फिक्स छे रुडिया। हा नी। घरमालक काय सोगो काय अंगारी भरते ना। अतरा चिंगड कोण दिटो? हा, हा। अरे 1 लाखेर 1-1 कोटीर कवाडच। हा। ये माहिती मोठं ऑपरेशन होतो सी कवाडच परा। माहिती फरक मग सिद्धे वेळा लेगो तो। कोणी माहिती फरक? मार घरेवाळी जण दिटो दासी कवाडे। केना? तरी केलती नाही का, मार घरी केलं केलं का? दवाखाने में। हा, दवाखाने, पण काय, काय? डागळ्या लोक नाही बावरे। शिजर डागळ्या पण काय वेद्या? काय मारते लोक कोणा? अरे दवाखाने शिजर गेले ना? हा। डागळ्या नाही दवाखान्यात। वाशिम काय? कोण वाशिम डागळो घालले तो बोलले बोलले। डागळे भेजा, डॉक्टर आज इमर्जन्सी। डागळे भेज शिजर बिजर। का? डागळे वात पूछो। कसं? तांडे माया लागलो गोरमाटी। गोरमाटी रो। हा। हा। का मार जेवढी जेवढी जीव गुतावचा। हा। बरबटी कनाई वावरम न पेरणं। का? तीन फळी आणि मांजर खाजा पण पकवते मनक्यान पटकत। हा। म्हणजे ही फटा सोडून दुसऱ्या फटा। पण कमी पगार गुतावतो। हा। आणि तीन फळी मांजर खाजा असं मार बरबटी काही आई बाई दाळ्यान पतोची। हा। तीन फुलले झालं बेटर। हा। बरबटी से वडत नाक होतं। हा। जागे फळी गप्पी साथी। बरबटी यात्री खराब काम करच। हा। यो फटामरी तो तीन फटाम गेलो। वेल। गुतारी रप को पण बरबटी तर काय नाही, कशाला नाकी तो आता? हा? हा। कर विचार। हो। तो नानकीस वात केलो। क, क। गामे वाया लागलो। लागलो। पेनार समाजेर। हा। आपण। हा। अब लागेर बाद। हा। मु वायार जर गीत बोले। हा। 80 वर्ष डोकरा मुंडे पाणी आव। कसं काही? आव तो कोण येणार ना? लार लार नवलेरी, हा। आंग आंग वेतडू। वेतडू। बाबू बेटो झुला रे मा, लाजू मावरा। नवलेरी चालत नाही वळते। निस्का हुबोच काय कर? तो देखस। हा। सॉरी, सुद्धा देखायचा चालला। हा। चाल रे चुड्या। लाजू मावरा लागे रो लागो पौदी दियाडा। बापरे। ह्या काय नाही, हे रे। हा, मग कसं समजू ह्या? काय वाच के दिवस? मग काय बाईचू काय? हो, तू ठीक मनक्याची। तारच समजू। ह्या, तारच समजू। ह्या मनक्याची। ह्या करणे तारी धासं झाली मनक्याची। हे कोणी आठवली? जबी तर फक्त मोती डबस। केदाव तो नानकी सा? कनी? मिनी केती चमकच? मिनी कुत्रा ती। आणि कुत्रा? कुत्रा मनक्या ती। मनक्या मारी में धन के चमकच? बाई ती। बोला तो दुसरी बाईचं डायरेक्ट। कसं काय? बदला बदला लावते तिने शिव। कला पते। कला पते कोणी? हा। लाव पण आची लाव सर। हा। हा। मला ते डोकरा पण 30 रुपया दिनो, जे पैदल चालतो आहे जो। केन दिनो? मन। कसे? तार सरी आचे मनक्या मारला। हा। वाया लागन घर चलो का विचार? चले गो। आंधळो डागळे सुतो जागली। हा। अब आंधळे सपने वाया आटा। हा। के ना? आंधळे। अब आंधळे सपने वाया आटा। वा। जरा सपने में कुकू। हा। छोरा है गो सपने। सपने में। सपने। सपने। आंधळे। हा। आंधळे सात गो, सात गो। सात गो। जमान दे करू। अरे। जरा उबाई गे फोकनिया। हा। पियो जरा छोरा दाबडा किस बरवाई। बस। अरे लागो न हुंडो न जेकडो न छकडो डायरेक्ट छोरा। हा। गाबड भेसी केलं हात लागा रे। आज तो मत तू। दूध काढ। आय तू दूध काढे का? वा। आधी छोरा। ए, फोकण्या। हो। पत्थर काढून लाते छोरा बेरी तू काही नाही लागो। हा। आलो आजी एक पलटी मार। मार। वटी छोरा। आजी। हा। परत सरळ केली तू तो ना मारो पलटी डागळे रेटा रेटा करून दे भाटा। हा। आते तिकड तू। लोक पूछे काय आहे? काय आहे? छोरा हे तो कला। तर आवडा रे कुठला लोक पूछे। हा। छोरा हे तो कोणी? हा। तांडरी छेनी। हा, हा। बालबच्चा छेनी, वाया छेनी फोकनेरो। हा, हा। निकळ मन छोरा हे। छोरा। आता वेंडे। हा। आता आखी वाळ्यान 50 वर्ष कोणी जर ही आंधळे लेगे। हा। हा? हा। कत्री सुपर बाई लाव करंत। हा। मालक चाव। चाव। बराबर? हा। आणि मालक न रो। हा। वो बाहेर कपाळेन कुकू रेनी। आणि कत्री आज जरी बी आमदार खासदार छोरी। हा। पण 3 वर्ष बाल बच्चा मत वे। मत वे। निघा। हो। तो बोडी कोतीच काई छेनी कच। केन मारा काई खामेली ना मेले। निरे कोनी? कशी काढी? कशी काढी? छोरा जिंदगी बर्बाद करी। पारा खामेली कच, हा? हा? केरी याडी? कोण? मग कोण? लोक केरे। हा। हा। कोई तो कच मुदत बांध मेल्यास करणे। याडी, याडी, आपले घाला बाई। हा। आणि वेंडी बावळी रे छोरा वे जाय। वे जाय। या गावडी बलाई पण लवारा काय आज कुवा। बाई कतरी आत रे। हा। कोण बाल बच्चा मत रे। मत रे। दुसरा बाल बच्चा वेगोई। हा। कोण धरीन छोड दे। हा। वती तो हानू वेरी छी। ये नांदेर दिया बात नाही। हा। ये ना असं नाही का तारा संसार। हा, हा। छोड दे, हाट करती हिंडस। हा। येन कती जाय? हा। येन? कती जाय? कोईच काई की। हा, हा। सिंगल सीट रो तरी। हा। मनक्याच काई बळाव। हा। केरी माकी वगाडन देखील। हा, हा। एवढी 50 एकर जमीन येत ना, लपडा मालम छे की। चंद्रपूर। धन्य केळू महादेव चव्हाण, करज गामेरो रहिवासी जना। वा भाई वा। ईद रिकार्ड तोडो छ रे विशाल, 101 रुपया भेना। येन कच दाता देणगी देसूर जना। वा। दान धर्म किया तो स्टेज कभी घटी नहीं, जब पंचू ने पानी पिया तो तालाब कभी आटा नहीं। हा। बेन मनक्यान दिने तो दिन चालच। हा। दी बाई हिरोईन बेटी वंदू नाही चारना देवे कोनी भेना। वा। अरे बाई तो जरा मन मत तो। देत नी। मन पिसार ढेर काई कमी छेनी जना। अरे जिलकरी वेदनी फायदो तो ढेर कमी छेनी। भीक मांगून उठ जा। हे देनी फायदे। फुकटे सगळे 100 रुपया। अरे तार घरे 9 एकर जमीन पडे। मार बोडी तू 10 रुपया पिणे लेन देसी, तांडे पिणे वाला आहे तो। तोन कसे दावचा पिणा। घस को 100 रुपया दिनस काई। अरे तार घरे 9 एकर जमीन पडे, ह्याच्यात मंडळ पूर्ण भूमी जरी। तुम्ही नकरा किती जरी? 101 दिनो। वासुदेव जवान, रेवा ढोळापूर, ये याडी सामुती 51 रुपया भेना। वा। कडमत मसळ रे, डीजे वाळेनी सडके चाल रीच काई भोकण्या तारी जना। वा। लोक हानू कोनी आय भजन सांभळेना। हा। गर्मी चुवान देख जन खडस दोन ग्याना। वा रे भाई बोल। हानू सुटी गंती आटा बेटा। हा। डिलेवरी तार घरज वज भेना। जे काही बंगले सो जन 60,000 भरन कोर उचल जान सीजर करच ना आवडा छोरा। वा, वा, गचर तो ना। वा। पुरे वावरावर गे सीजर। आत्माराम, आत्माराम चव्हाण घरमालक बापू भेना। वा। देख डोकरा दिनोच 51 रुपया मना। हा। ध्यान रखाड विशाल जना, खर कमाई के जाऊं छू तमने ना। दर्शक डबडाला नी सोनो बजा। खर कमाई के जाऊं भ्या तमे। तम कुई पिसा कमाव। हा। आ पीपळ कुटार मार भेनोई पिसा कमारो। कमारो। और ई जारे कतराई चित्र होईल, आपण काही लेणं देणं। काही लेणं देणं। अतरा भडवो साळी बोडून गप गप हसरो साळी। हा। घरी काय वाटेल? हा बोली। तार चित्र होतो ना। हा। कोई कमा, हा। कोई अंडर पॅन्ट कमा, कोई फुल पॅन्ट कमा, कोई कमा। हा। पण तमे खर कमाई के जाऊ। अब आवडाई घरच। हा। मनक्या मरे पिसा कतरा जावच वर सोबत? फक्त 3 रुपया। पाव भरो गलार, हा। पाव भर सुतळी। आणि पाव भर मुरमुऱ्या। मुरमुऱ्या खायला तो मुंडे। तो काय मालूम? आणि 1 रुपया, हा। एक धोती हा। किंवा साडी। साडी। समाज संस्कृती की हमारी युवराज महाराज धडपडीत कार्यक्रम करू रोज। हा। तू यूट्यूब पे उठ जायची तू। हा। हा। मग वटाडू तू तो। हा। फक्त तू सरळ हंचा। हा। अरे तू का हेडिकन कशी बळद वगैरे आहोत? वखत, वखत। तू धंदा जसे कर, हाटे उतर। हा। होंडा ना टाकीन जाईल। हा, हा। शिंग शिकोटी जे की भली काय शोधा आवते ना। हा। तर आता लिदे, हा। म्हणजे आंग 5000 घेऊन बा। लेणू। कसे वटाव बाबा। हा। करण डोकरी एक गिद्यान की। काही। सदारो हको हाय खारो, गिरणारो सदारो। आयो। हाय खारो, गिरणारो सदारो। लेके, बीच में मिली दाल। दाल। जब मूंगी चली चावल लेके, बीच में मिली दाल। दो दो शब्दाने जनता एक उठाए एक डाल। कारण मार विषय छ। हा। शास्त्र पुरावा देरो छ, याडी बापेन मारो केरो छ। केरो छ। आशा आईची आई, लोभ आशे बाप। बाप। मारल्याचे काय पाप। भावाचे लग्न बहिणीशी लावावे, आनंद करावे गाढवाचे। वा। ब्राह्मणाच्या दारी गायीशी वंदावे, चरण वंदावे बायकाचे। हा? हा। अब नीलाबाई साहेब, एक प्रश्न मेल जाऊ तू। कोणसो? कारण इंग्लिश शाळा बीज विद्यार्थी छा। हा। हा? हा। याडी कुमारचा भेदा होना चारचा, जन्मेती धनी फळाचा। ए भिया। ए भिया, याडी कुमारचा भेदा होना चारचा, याडी कुमारचा भेदा होना हा, देवसिंग राठोड धन्य केलो बोला। वा। 21 रुपया दिनो भर देना। बोलो। महागणिता सेवा। महादेव पवार विनोद महाराज कलापते मायरो। जेर सामुद 51 रुपया मानधन आहे सर। हा, पिपळकुटा रे बाबा, पिपळकुटा। हा। थांब रे, खालो काय थोडा। लाल बाबू को पिसा तर सारे। हा। आणि पिसा आता लाय, खिशात घाललीस। जानूसिंग राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य भेना। वा। 51 रुपया दिनोच विशाल भजनेना। हा। ये चिल्लर देरो छू ना। जिल्हा परिषदेरो सदस्य भेना। वा भाई वा। 51 रुपया दिनोचा भजने भजना। वा भाई बोल। मागो महागणी मास। रोहिदास राठोड, रोहिदास मेराम राठोड, खोला, रेवाळो, तेलगाव तांडा, खोला साहेब सामुती 101 आयचा भेना। 300 वेगळेच। हा। हा, सुभाष सरपंच साहेब तेलगावणेरो, ग्रामपंचायत सरपंच साहेब ओर सामू 101 रुपया मानधन आयचं। हा। हा, मार भाऊ छे ना। तू कसे कोस घालवत नाही? हा, विजय जाधव, ये तेलगावणेरो डीलर साहेब भेना। चावळन घऊ बकमदन मोदी पुरायचा। विजय जाधव साहेब, रेवाळो तोरणाळा भेना। वा, वा। कंट्रोल डीलर दिनोचा 101 रे विशाल मना। वा भाई वो। कोरोनाम दीदी कोटा देतो तो मोदी भेना। हा। वंदनाम लोक मत कमी दिने करण आप सिंगल लिया जना। वा, वा। पुरो अयोध्या राम मंदिर काढो बांधना। हा। पण अयोध्या वाळे एक मत कोण दिने रोना, टीप केरो तो कोर मना। वा, वा। आवा महागणी मागू तू काम करा। पिपळकुटा भेना, वाघ तो वागण, वागण तो वागण भेना। वा भाई। साड्या कसेन धरसिया वाजा। पिपळकुटा भेना, कलापते मायरो माटी जोकर 51 रुपया दिनोस मना। वा। पिसा कम ज्यादा सतारे जो भेना। मालक मर जाय करा बाई, बाल बच्चा लेन खाव। हा। याडी कुंवार छ, बेटा ओन चार छ। पण जन्मेती धणी फरार छ। का छ? का? साजन मजमा रुसून गेला, जीव झाला वारा, एकदा दृष्टीला येतो बरा। वा। गर्भपणामध्ये लग्न लागले, तेव्हाच टाकून गेला, नाही मी या दृष्टीने पाहिला। पाहिला। नऊ खणाच्या बाकी सख्याचा शोध कळू आला, असा एक योगी सांगून गेला। गेला। योगी नव्हे साजन जिवलग सोयरा। वा। याने मार्ग दाविला एक खरा, जोडला निर्गुणचा सोयरा। सोयरा। बाबा, आओ। ये धणी का रिसान गो छ? हा। बचपनेमा भुला गो जातो। कोनी दीटी सोतार मालकेन। ई डोकरी खेलाडी छ। हा। कुतून? हा। मिर्जार बीर। हा। गोरमाटीर झुंडेम लिया। लिया। मिर्जा हाकी फाड फाडन देख। देख। पण वळख कोनी। कोनी। ई डोकरी। हा। मुसलमान कोरीन कोनी लाभे दिनीस। कोनी। हमारे युवराज महाराज मालूम ना? हा। डोकरी की? काई? हात सोडून बैठो जी, तो डिलिव्हरी काय? आलो तो काय करू? हा? काई की? मिर्जा डोकरी की? काय रा? मिर्जा धीरे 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 ना करा रे। माता सीधी बोला मिर्जा। और तांडरी वळख की हो ना? हा। मिर्जा पाने सारखी पातळी रे। हा, हा, हा। ओ पलुंगेरी मणियारा मिर्जा। ए बाबा दीदी बोल मिर्जा। मोहन चव्हाण रेवाळो करजगाव। ये भाऊ सामू 51 रुपया मानधन आहे विशाल। हा। मिर्जा झिरमिर झिरमिर क्या बोल रे बाता? सीधी बोल। हा? हा। मिर्जा पाने सरीकी पातळी रे। वा। लुंगेरी वणियार। वणियार। वा। पण डोकरी बडी हुशार। हा। मिर्जा तेरी तलवारेती लढिये। लढिये। खुटा मुंगरीती लढिये। लढिये। येर वीरेना कन बांडो उंदर छेनी। छेनी। दातडा छेनी निलाडे। हा। पण डोकरी? हा। मीराबाई केरी ती? हा। वीरेना ऊंची हवेलीम रेस। रेस रे। दारू पीपी ची हवेली रेस ना, कत ऊंची हवेली? हा। कत ऊंची हवेली? हा, कती छे? बाटी कोण देरी छे? ऊंची हवेली। ये हवेली त्या कन केली नी। कुत्रा घरे माटो खारे ते ऊंची हवेलीम रेस। हवेली रेस रे। हा, ऊंची हवेलीम रेस रे, पिलन त्याने मुतेस रे। हा। ऊंची हवेली। वा। डोकरी की? काई? हा? हा। मिर्जा तो लाडा खुटाए मुंगरी, मिर्जा तो लाडा खुटाए मुंगरी। काई वीरान रे हतियार बाजू मारो युवराज। काई वीरान रे हतियार बाजू मारो युवराज। ओ! खरो का आपल्याला जर बाउंड्री बंदूक चलातो आ? कोनी? मांगन दातडा सोयाबीन लोकूर काटेवाळा आपण। हा। पण डोकरी कवडी दर्जा दिनी। हा, कवडी। मिर्जा लढे खुटाए मुंगरी। हा, बाजू मारो यू लढ। हा, मारो वीरा लढे हतियार। हा, बाजू। जर कांदा काटे चाकू छेनी। हा। पण तरी डोकरी पदवी दिनी। दिनी। कारण चार वेदेम छेनी अवतार गीदेम छ। गीदेम छ या। हे डोकरी चक गीत कर रे। हा, कृषी। ये डोकरी, ये डोकरी। हा। हा? हा नी। पण आबेर छोरी पण वसे गीत छे। छेनी, छेनी। आबेर छोरी का? हा, कुणस गीत छ? आबेर छोरी का वेगळं गीत छ। कुणस? दस मा टाइम को तुम्हारे टाइम क्यों? कनी? हा? हा। मिर्जा तो लाडा खुटाए मुंगरी। हा। मिर्जा तो लाडा खुटाए मुंगरी। काई वीरान रे हतियार बाजू मारो युवराज। काई वीरान रे हतियार बाजू मारो युवराज। ओ हा। हमारी संस्कृती कमी छेनी, हमारे महाराज को तू। पण एक गीतेर वळख री कोनी। कोनी। हा? हा। आप गीत दुसरं आरेच। कुणस? वो गीतेती से। हा। जमानो बिगडरो। बिगडरो तर। आणि गीत प्रत्येकेर मोबाईल आहे। हा। हा? हा नी। आज तोन देखेन आयवाळ छो। हा। मो मर जायूं। मुर्दा पाड जायूं। वाह। देशे सारू मरणी तो पर रोगारो कोनी काई। हा। तेरे लिए तो कुर्बानी देता हूँ मैं। हाँ। कुर्बानी दी थी। वो तो मरनी। वो तो मरनी। वो तो मरेनी। हाँ, हाँ। यार, एकदम ना फोन आयो, स्विच ऑफ हो गया। बापरे। झटको आव। ज्या नंबर पर्यंत जाऊ शकता, त्या नंबर पर्यंत, बापू मरगो रे, मा। हाँ। तू ना आज सांताणी बोली तो मैं आते भी हात काट लूंगा। कते ती? आते भी, पत्ता ती लोई लगाव करना को। हाँ। पूरो खानदान मर गई तो चाली करा। चालिया। पण लोई धार दे दूं तू तो। वाह। वाह रे वाह। हा। देशे सारू लोई रे देवा। ले, ले। आणि वसे गामे परत 50 कुंवारे हिंड रे। हा। इंडिकेटर हानूस। कसं काय? बाबू, कसं काय? इंडिकेटर कुकरच बघ। कसं बरं? हा। बाबू, यारी गुवारचा। हा, जोडून विनंती बेटी मंडळीना, होई सेवा मेलू तमार चरणे कला। वा। 5-10 मिनिट कम दो मना। हा। 8-10 मिनिट, 4-5 मिनिट मार हिशेर दे दो युवराजेना। वा भाई बोला। पेले दन काई छोरी साडी पेरी तो, सारी तांडे मस्त काळाच कशेक सुरू। हा। कशेक सुरू, ढेर मेरी हुसरी है तो हुकम से। हा। लोक काई साडी सोबरी तो। बापरे। काई साडी सोबरी तो ना। हा, म्हणवाचो। लोक धाडे बजार। लाईनेर फाल्ट वेगो तो सेज लाईन मन बळ जावच भेना। हा। वटान काई फेकी तो हरेगार काढन मर जावच दवाखानेर वरच देना। वा भाई। लाईन मन जर बळेर बी तो पहिले अंगारी सायद गणो। हा। न तो चालू फ्रिजे मा आंगळी घालन शॉक लागन मर जावच देना। वा। ई केनी जमेनी रे, चालू लाईन सदानो भेना। वा। पहिले डिओ पाड दो, डीप जान तो जवानी मर जाय भेना। हा, हा। लाईन काई केरी साळी माळी मासी भूमी लागेनी देना। हा। जत पकडा होता। मोटर चालू करेना गोतो बाबानो। परमेदस काही वेवाळ रे। पण मरे तो दुसरं मळेनी काही। हा, मारो नंबर मोबाईल मा फिट राख। आणि तू काही चलो गो। हनुवे देखो। माफी मांगू छू। जय हिंद, जय भारत, जय सेवा।